श्रीदेवी सर्वमाङ्गल्ये जगन्मातृस्वरूपिणी सर्वान्तर्यस्थिते गौरी कालिकाम्बे नमो नमः। अर्पणे अम्बिका देवी अजरुद्राच्युतानुते निर्विकल्पे परब्रह्मी कालिकाम्बे नमो नमः। सर्वाणि सद्गुणापूर्णे नित्यतृप्ते निरञ्जनी राजराजेश्वरी देवी कालिकाम्बे नमो नमः। मृत्युञ्जये महामाये मूलब्रह्मस्वरूपिणी विश्वाराध्ये वेदातीते कालिकाम्बे नमो नमः। कात्यायिनी कलातीते गोत्रजाते महाबले सर्वार्थसिद्धिदे देवी कालिकाम्बे नमो नमः। मयातीते महाशक्ति महेश्वरी महाप्रभे भुवनेश्वरी सौन्दर्ये कालिकाम्बे नमो नमः। विश्वेश्वरी विरूपाक्षे सच्चरित्रे सदाशिवे